शुभ सकाळ। एठारे उपस्थित समस्त बुद्धिजीवी, आईनजीवी, शिक्षक शिक्षयित्री, छात्र छात्री, सांबादिक बंधु, खंडापड़ावासी समस्त को मोर विनम्र नमस्कार। आम आज समस्ते एठारे समवेत होइछु भारत गणराज्यर 77तम साधारणतंत्र दिवस बा गणतंत्र दिवस उपलक्षे। आम जिते साधारणतंत्र दिवस कहूचु आमको से बुझा प्रथम भारत इतिहास को किसी मात्रा सिंहावलोकन करने को पड़ो। ये साधारणतंत्र दिवस बा गणतंत्र दिवस अर्थ कौन जानापी यार 200 वर्ष पूर्व को आमको जावाक पड़ो। जितेबाला आम उपनिवेशवाद ब्रिटिश शासन समय आम गोटे प्रकार अन्य द्वारा शासित होइथिलु। आमे परातंत्रता स्वीकार करिथिलु एवं सेही समय कथा को बुझिबाक पड़िबो जेतेबेले भारत स्वाधीन देश होई नथिला। अनेक महामनीषी जननायक स्वाधीनता संग्रामी एमानक त्याग तिदीक्षा बलिदान तपस्या यार फलस्वरूप आमे पाइलु स्वाधीनता। 1857 क्रांति हेउ रानी लक्ष्मीबाईंकर से जो परम त्याग देइथिले बलिदान देइथिले तांतिया तोपें बलिदान हेउ परवर्ती समय भारतीय जातीय कांग्रेस गठन होइथिला। सेही समय आमे देखिलु दुई प्रकार विचारधारा चरमपंथी एवं नरमपंथी मध्य विचारर प्रभेद थिला। सेही समय लाल बाल पाल आमको दिगदर्शन देइथिले। सेही समय अरविंद घोष कपरी महामनीषी मध्य आम स्वाधीनता संग्राम रे पदपात देइथिले। परवर्ती समय रे आमे देखुचु महात्मा गांधी आविर्भाव घटुची एवं सी आमको अहिंसार पथ भारतर स्वाधीनता आड़क अग्रसर होगाकू मार्ग निर्देशन करुछंती, दिशा दर्शन करुछंती। परवर्ती समय अनेक विचारधारा आमे देखुचु वामपंथी विचारधारा एम.एन. रॉय हुंतु किंबा से वीर सावरकर हुंतु किंबा से आमे देखुचु जे धाड़ी रे शेष पंक्ति रे थिबा व्यक्तिर उन्नति पई जे प्रचेष्टा करिथबा बी.आर. आंबेडकर विचारधारा हो अनेक विचारधारार सम्मिलित स्वर हेउची हमर स्वाधीनता। पंडित जवाहरलाल नेहरू ठारू आरंभ करी भगत सिंह पर्यंत अनेक लोकंकर बलिदान जो आम स्वाधीनता पाइथिलु। किंतु एठी प्रश्न आसे स्वाधीनता पर कौन? स्वाधीनता तो आम पाइगलु दीर्घ 200 वर्षर आंदोलन पर संग्राम पर संघर्ष पर आम स्वाधीनता पाइगलु। किंतु स्वाधीनता पर कौन? 15 अगस्त 1947 मसीहा मध्यरात्रि आम स्वाधीनता पाइबा पर सबुठारु बड़ प्रश्नवाची होई रहिथिला आमे किभଳି भाबरे देश गठन करबा चाहूछु एवं सेठी आसीथिला हम भारत रे संविधान प्रणयनर प्रथम सूत्रपात। आमे जदि देखिबा स्वाधीनता पर बा पूर्व आमे कहि परिबा आमे भारत रे प्रजा होई रहिथिलु। ब्रिटिश शासन समय आमे प्रजा होई रहिथिलु किंतु स्वाधीनता पर आमे नागरिक होइथिलु। एई जो प्रजार नागरिकता बा नागरिक हेबार रूपांतरण एठी ही हमर संविधानर मूलदुआ कहिले अत्युक्ति हेबो नाही। आमे देखिलु जे हमर महामनीषी माने त्याग तितिक्षा पर स्वाधीनता पर देश के भली भाबरे हबो सेथि पई से माने अनेक डिबेट करिथिले आलोचना करिथिले एवं सेथिरु हमर संविधान आसीथिला। से संविधान मु प्रथम अनुच्छेद रु 395 अनुच्छेद पर्यंत तो कहिबी नहीं किंतु से संविधान को बुझिबा को हेले बा डॉक्टर बी.आर. आंबेडकर जो ड्राफ्टिंग कमिटी चेयरपर्सन थिले जहांकर नेतृत्व रे मार्ग निर्देशन रे बा जहांकर दर्शन रे हमर संविधान प्रणिपात होइथिला बा आमे करिथिलु सेईटा विषय आमे जानिबा को हेले प्रथमे आमे ताकू तार मुखबंध रु बुझिबा को हेबो। एई मुखबंध रे कोन अछि? एई प्रस्तावना जोटा प्रिएम्बल कहूछु आमे सेतरे कोन अछि? सेतरे बेसी किछि नै केवल तीनोटी जिनिस अछि। वी द पीपल ऑफ इंडिया आमे ही हमर शक्तिर उत्स, आमे ही भारत गणराज्यर नागरिक, आमे ही हमको शक्ति देइछु अधिकार देइछु। वी द पीपल ऑफ इंडिया आमे केउ भली भाबरे देश गठन करबा को चाहूछु से देशर प्रकृति केउ भली भाबरे हबो सेही विषय उल्लेख अछि। आमे चाहू हम देश सार्वभौम देश हेउ, अखंड देश हेउ, आम देश एभली देश हेउ जेउठी पंथ निरपेक्षता धर्म निरपेक्ष होई रहू, समाजवादी हेउ जेउठी केही उच्च नीच न रहंतु समस्त समान रहंतु, एभली देश जोठी जाति वर्ण धर्म निर्विशेष रे समस्त एक, एही भली देश आमे चाहू जोटा गणतांत्रिक देश जे देश रे समस्त जनता गणतंत्र समस्त जनतार अधिकार अछि, समस्त जनतार राइट्स अछि।
ଏଇଭଳି ଦେଶ ଯୋଉଟା ଗଣରାଜ୍ୟ। ଆଜି ଭାରତର ଓଡ଼ିଶାର ଗୋଟିଏ ଛୋଟିଆ ଗାଁର ଜଣେ ମହିଳା, ମୁଁ ଏ ପୂର୍ବରୁ ବିଜାତଳାରେ ଥିଲି ମୟୂରଭଞ୍ଜରେ, ସେଇ ପାଖରେ ଗୋଟେ ଗାଁ, ଛୋଟିଆ ଗାଁରେ ଜଣେ ଝିଅ, ଜଣେ ମହିଳା, ସେ ଆଜି ଭାରତର ସର୍ବୋଚ୍ଚ ଆସନରେ ଆସୀନ ହୋଇପାରିଛନ୍ତି, ସେଇ ଆଦିବାସୀ ମହିଳା ମହାମହିମ ରାଷ୍ଟ୍ରପତି ଦ୍ରୌପଦୀ ମୁର୍ମୁ। ଏହା ହିଁ ଭାରତୀୟ ଗଣରାଜ୍ୟର ଚରମ ଉପଲବ୍ଧି। ଏହା ପରେ ଆମେ ଦେଖିଲୁ ତୃତୀୟ ଜିନିଷ, ଆମେ କେବଳ କେଉଁଭଳି ଦେଶ ଗଠନ କରିବୁ ତାହା ନୁହଁ, ନାଗରିକ ଅର୍ଥ କ'ଣ? ସେଥିରେ କିଛି କର୍ତ୍ତବ୍ୟ ଅଛି ଏବଂ କିଛି ଅଧିକାର ଅଛି। ଅଧିକାର କର୍ତ୍ତବ୍ୟର ସମ୍ମିଳିତ ଯୋଉଟା ଆମେ ଦେଖୁ, ଏଇ ଦୁଇଟାର ମିଳନରେ ହିଁ ଆମେ କହିପାରିବା ଆମେ ଜଣେ ନାଗରିକ। ତ ଏଇଟା ଯେତେବେଳେ ଆମେ ଦେଖିବାକୁ ଯାଉ, ଆମକୁ କିଛି ଅଧିକାର ସମ୍ବିଧାନ ନିଜେ କହିଛି, 4ଟି ଅଧିକାର ବିଷୟରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ପ୍ରାଞ୍ଜଳ ଭାବରେ ସେଠି ସଂକ୍ଷେପରେ ଉଲ୍ଲେଖ ଅଛି। କୋଉଭଳି ଅଧିକାର? ନ୍ୟାୟ ବା ଜଷ୍ଟିସ, ଯୋଉଟା କି ରାଜନୈତିକ, ଅର୍ଥନୈତିକ, ସାମାଜିକ ନ୍ୟାୟ। ସମସ୍ତଙ୍କର ଭାରତୀୟ ସମ୍ବିଧାନର ସମାନ ସଂରକ୍ଷଣ ରହିବ। ସମସ୍ତେ ଆଇନ ଆଗରେ ଏକ। ଏହା ପରେ ଆମର ଦ୍ୱିତୀୟରେ ଆସୁଛି ସ୍ୱତନ୍ତ୍ରତା, ଅଭିବ୍ୟକ୍ତିର ସ୍ୱତନ୍ତ୍ରତା, ମତ ପୋଷଣର ସ୍ୱତନ୍ତ୍ରତା, ପୂଜା ପଦ୍ଧତିର ସ୍ୱତନ୍ତ୍ରତା, ଧର୍ମର ପରିପାଳନର ସ୍ୱତନ୍ତ୍ରତା। ଏହା ପରେ ଆମର ଆସୁଛି ସମାନତା, କିଭଳି ଭାବରେ ସମସ୍ତେ ସମାନ ହୋଇ ରହିବେ, ଆଇନ ଆଗରେ ସମସ୍ତେ ସମାନ, ପ୍ରତିଷ୍ଠାର ସମାନତା, ଉପଲବ୍ଧିର ସମାନତା, ଏବଂ ପରିଶେଷରେ ଭାତୃତ୍ୱବାଦ ବା ଭାତୃତ୍ୱ ବୋଧ, ଯୋଉଟା ଆମେ ଫ୍ରାଟର୍ନିଟି କହୁଛୁ। ଏଭଳି ଫ୍ରାଟର୍ନିଟି ଯାହାକି ଭାରତର ସଂହତି, ଭାରତର ଏକତା ଅକ୍ଷୁର୍ଣ୍ଣ ରଖିବ ଏବଂ ସମସ୍ତ ଲୋକ ଯିଏ ବି ଅଛନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କର ଆତ୍ମସମ୍ମାନ ବା ଗାରିମାକୁ ଆଘାତ ଦେବ ନାହିଁ। ତେଣୁ ଯେତେବେଳେ ଆମେ ଆତ୍ମସମ୍ମାନର କଥା କହୁଛୁ, ଆମକୁ ପ୍ରଥମେ ଭାବିବାକୁ ପଡିବ ଆତ୍ମସମ୍ମାନ ଅର୍ଥ କ'ଣ? ପ୍ରତ୍ୟେକ ବ୍ୟକ୍ତିର ଗୋଟିଏ ଆତ୍ମସମ୍ମାନ ଅଛି। ଆମର 1781 ମସିହାରେ କ୍ରିଟିକ୍ ଅଫ୍ ପିଓର ରିଜନ ବୋଲି ଗୋଟେ ବହି ଲେଖିଥିଲେ ଏମାନୁଏଲ କ୍ୟାଣ୍ଟ, ଶୁଦ୍ଧ ତର୍କର ଗୋଟିଏ ସମାଲୋଚନା। ସେଇଥିରେ ସେ ଲେଖିଥିଲେ, ଉଲ୍ଲେଖ କରିଥିଲେ ଯେ ଆମେ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ସମ୍ମାନ ଏଇଥିପାଇଁ ଦେବା ନାହିଁ ଯେ ସେ ଜଣେ ମହାନ ଦାର୍ଶନିକ, କି ସେ ଜଣେ ଅର୍ଥନୈତିକ, କି ସେ ଜଣେ ଐତିହାସିକ, ସେ ଜଣେ ମହାନ କଳାକାର, ମହାନ ରାଜନୀତିଜ୍ଞ, ମହାନ ରାଷ୍ଟ୍ରନୀତିଜ୍ଞ। ଆମେ ଏଇଥିପାଇଁ ସମ୍ମାନ ଦେବା ନାହିଁ। ଆମେ ସମ୍ମାନ ଦେବା କାରଣ ସେମାନେ ଜଣେ ମଣିଷ, ସେମାନଙ୍କ ଭିତରେ ଗୋଟେ ବିଚାର କ୍ଷମତା ଅଛି, ବିବେକ ଅଛି, ତେଣୁ ଆମେ ତାଙ୍କୁ ସମ୍ମାନ ଦେବା। এইটা ହିଁ ଭାରତର ସାଧାରଣତନ୍ତ୍ର ବା ଗଣତନ୍ତ୍ର ଦିବସର ସବୁଠାରୁ ଶ୍ରେଷ୍ଠ ଉପଲବ୍ଧି। ଏବଂ ଆମର ଭାରତର 77ତମ ଗଣତନ୍ତ୍ର ଦିବସ ବ୍ୟତୀତ ଆପଣମାନେ ଜାଣିଥିବେ ଖୁବ୍ ନିକଟରେ ଭାରତର 150ତମ ଦିବସ ହୋଇଥିଲା ବନ୍ଦେ ମାତରମର। ବନ୍ଦେ ମାତରମ ଲେଖାଯାଇଥିବାର ଖୁବ୍ ସୁନ୍ଦର ସଙ୍ଗୀତ ଯେତେବେଳେ ଆମର ବଙ୍କିମ ଚନ୍ଦ୍ର ଚଟ୍ଟୋପାଧ୍ୟାୟ ଭାରତ ଯେତେବେଳେ ଉପନିବେଶବାଦ ବିରୁଦ୍ଧରେ ସଂଘର୍ଷ କରୁଥିଲା ସେତେବେଳେ ଲେଖିଥିଲେ କେତେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ, କୋଟି କୋଟି କଣ୍ଠ କଳ କଳ ନିନାଦ କରାଳେ, କୋଟି କୋଟି ଭୁଜର୍ଦ୍ଧତ ଖର କର ବାଳେ, কে बोले माँ तुम्हें अबले, बहु बल धारिणी नमामि तारिणीम, रिपुदल वारिणीम, वंदे मातरम। केते सुंदर संगीत जहाँ भारत को प्रबुद्ध करिथिला, उद्बुद्ध करिथिला। मु एबे परिशेष आ विशेष किछि कहबिनी, केवल एतिकी कहबी हमर भारतीय संस्कृति रे समस्त को नहीं गोटे इनक्लूसिव सोसाइटी करिवार सब बेले, गोटे समावेशी समाज करिवार सब बेले संकल्प बा दृढ़ प्रतिज्ञा मध्ये हमें होई रही आसीचु। आमर ऋग्वेदरे खूब सुंदर सूक्तटी अछि, आनो भद्रा क्रतो यन्तु विश्वत दास अपरितास उद्भिद। सबु दिगरु, सबु डायरेक्शन रो, सबु दिगरु आम पाखकु आदर्श विचारधारा, कल्याणकारी विचारधारा आमको अबाध भाव में प्लावन करू। एतिकी कही मो मोर उद्बोधन को परिशेष करी। धन्यवाद।